बाबू, ए बाबू, आहो। हम जाता नहीं बाहरा कमाए। अच्छा ठीक बा जा, बाकी ठीक से रही हो आ सर सामान नु अपना लग ही रखी हो, ना तो बाहर में बड़ी चोर रहलन सब बुझल। ठीक बा, आ टाइम से खाओ ली हो। ठीक बा, ठीक बा, ठीक बा जा बबुआ, आ चिट्ठी भेजी हो। ठीक ठीक बा। रे मोटरिया होने ध के पथना। ना बाबू कहले बारन कि मोटर ही लगे धो के पथी है ईटा, ना तो चोर चोरा के लेके चल जाए। तू रह, हम तनी मैदान कह के आ जाई। अथवा छोट की गोड़िया पीछे भाग गईल, अथवा छोट की गोड़िया पीछे भाग गईल। अच्छा साफा भकोले बुझाता रह, एकरा के बुद्धि सिखा दी। भकोल सके दुनिया में थोड़े कमी बा। अब धो भकोल साथ ने धोगा। भाई मारो, मुझे मारो।